हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमारे सो, ठीक ठाक सो सारे? बच रहे हो जाड्ड पाळ तै, तो हैप्पी संक्रांति सारयां नै। तो लाग रही थी तड़के मैं बारणा सामरण खातर आई थी, खोल्या था गेट उठदी ए डांगर ढोर का करकी नै, फिर कुत्ती आई पागी। तो सकरांत नै अपणी पुराणी परंपरा है, बताया करैं भी धर्म करणा चाहिए, कुत्त्यां तै रोटी राटी गेरणी चाहिए। तो चार पांच रोटी ठा ल्याई थी, फिर या आई एक ओड़ बर तो, और फिर दिन में आए, उन ताईं गेर दी थी। फिर बोल्या करैं भाई अपणी सारी गाल सामर दे, गाल गुल सामर की फिर अपणा काम धाम और कर ले। पाछा आग उग बाल की नै, तो आग बाळण का तो बाळक थे छोटे छोटे, जब बाळ्या करदे, जब सेक्या करदे, उन्होंने आके बेटा नहा के नर बैठ जांदे, मूंगफली रेवड़ी खाई जांदे, फिर अपणा सेकी जांदे। तो वो काम इब रह्या कोनी, बाळक बड्डे हो गए, बाहर गए, तो अपणे सोण शास्त्र फिर भी सारे करणे पड़े। बारणा सामर दिया सारा, अर ऊँ आग सलगा दी थी। फिर बल्कि थोड़ी बार काम कुम करदी करदी नै जाडा सा लाग्या, फिर शायद एक बैठकी सेकी भी न्यू तो थोड़ी सी बार हाथ सेक की आई, आग सही बळ रही थी, गोस्यां की अंगार बण रहे थे सही। जब अर दादी अपणी गुदड़ी में बड़ रही थी, अर नणद बाई तो लिकड़ रही थी, उन्नै चा चू दी आई थी, अर फिर लागी थी सामरण। थोड़ी बार सेके फिर दोनों जणी एक एक बर करकी तो थोड़ा थोड़ा दूर ताईं सामर आई, ना तो स्यामी स्यामी ताईं सामर दिया करां, और दिनां तो रोज तो। आज फिर मखा ले चल सारा नै सामर द्यां, और निरा दूर ताईं तो के समरै था, न्यू नै पटड़ी लग सै गोरी, न्यू नै ठैये लग सै। फिर जड़ै ताईं भी आर जार सै उड़ै ताईं सामर दिया। और फिर अपणा कट्ठा करके नर गेर आए थे कुरड़ी में, तो धुंध जोर की हो रही। ये देख ले, बिरसम बिरसम दिखै सै, स्यामी तै ईख कोनी दिखदा, अर आधा किलो पर आए सै बस। फिर धुंध चोखी तेज थी, अर पाछै और भी निरी हो गई थी, अर भीतर के मैं कोनी दिखै, इसा धुआंधार हो ज्या के मैं तो चाट चढ़ावां जब, अर के मैं धुंध हो ज्या। आग बाळ आई थी हार मैं चाट चढ़ाण खातर। इतणा वा सिलगी थी, मखा या ही सिलगा दूंगी, बाहरों तो सिलगा कोनी। अर यो हरामी रगा मेरा गेल गेल, गोबर गेरण जाऊं तो और के मैं काम करूं तो इसा भाजैगा। अर बाळ चालै थी सही तेज, जितोड़ मुँह कर रही हूँ उनकी। मखा आग तो माचिस तै बाळैगी तो बळै कोनी गी। नी कर दिया मखा। तो ये छोटी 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 कोर बणा के ना, अर फिर इनके बीच में वो अंगारी धर दी थी, अर फिर ये अपणा या सिलगी गई। अर ले भी के रही सूं जुगाड़ मेरा, वो तो धरती में तो फूटा कोनी गोसा। छोटी सी केतल सी सै एक सिमट की, भाठा भूठा ल्याई कोनी, दूसरा फिर उठूं कोनी। तो उस पर काम चल गया, उन्होंने कहा करैं डूबते को तिनके का सहारा, तो वो तिनका ले रही थी, उसनै काम चला दिया। वो तो फूट्या कोनी, कच्चा में तो, पक्का में तो वो भी फूट ज्या। उस तो छोटी छोटी कोर कर ली, दिखाऊंगी भी तुमने, जमा छोटा सा ले रही सूं। अर फिर या बीच में एक कोर पर धर के नी अंगारी दोनों, फिर माड़ी सी भाखर सी गेर दी इसके ऊपर का फोड़ की, अर फिर अपणा गजरा सा ला दिया। ए, यो दिखाण लाग रही, यो ओड़ ले रही सूं, छोटा सा नींबू जोड़े क। अर इसका आग लागी रह सै खाण की सारी बार, बेरा कोनी के ले रही सै, के दे दिया तेरे ताईं तो। यो इसा हरामजादा सै। अर सारा धूमा मैं आवै। कि न्यू उनकी बाळ थी ना, न्यू उनकी स्यामी में बैठ गई, मुँह करकी ना। ज्यां तै, अर फिर बाळ लाग लाग की ना तावली सिलक भी गई, सिलक की ना सुथरी आग बळ गई फिर। मैं तो अपणा फिर काम लाग गई थी भीतर। उस टाइम तो भीतर का सामरणा पड़्या था, चाट चढ़ाणी पड़ी थी, चाट चुट घाल की तो आ रही थी। फिर मैं एक बार इसनै सिलगाया हूँ, फिर धर द्यांगे। यो काम सब तै पहल्यां करया करैं, तड़कै उठदी ए। भाई कोई किसे टाइम उठै, उस टाइम कर ले। फिर बाहर का सामर सोर करकी सारा, फिर भीतर अपणी कार्रवाई का लाग गई थी। सब्जी चीरी छौंकी, हलवा हुलवा बणाया, तो न्यून तो पात का पाणी धर राख्या पतीले में। लाइट जणू चली गई थी, गैस पे होए फिर सारे काम। आलू गाजर चीर राखे थे, सांझ का पाड़ की ल्याई दादी, गाजर में आलू गाजर की सब्जी बना ल्यांगे, लिया। जब ल्या की धो की फिर धरी, तो घी गर्म हो गया था, जीरा गेर दिया, फिर प्याज गेर दिए थे। प्याज सुनहरे हुए पाछे फिर टमाटर गेर दिए थे। फिर सारा मसाला घाल की ना कटोरी में ही, और उसमें पानी गेर की ना थोड़ा सा, नीचे लाग कोनी, फिर सारा मसाला दाऊ पक ज्या, न्यू होया पाछे। ना तो नीचे लागण लाग ज्या, बार बार में कड़छी मारनी पड़े। और खड़ी खड़ी, खड़ी खड़ी हो गए सारे काम, बहुत घणा जोटा लाग गया। और बेल्ट भी ला रही थी जिसमें, फिर भी पाँव दुखण लाग गया। कि 1 घंटा होया कि 2 होए, बेरा कोनी कितना टाइम लाग गया, मोकला ही लाग गया था। तो मसाला पक गया फिर सारा, और बीच में धर दिया घी गर्म होणा, गिलड़ी में था, जमा बाठा बण्या पाया। मखा यो तो न्यू तो कोनी लिकड़े। फिर थोड़ा सा गर्म कर लिया नीचे, तो मखा तली छोड़ देगा ना, तो न्यू की न्यू चम्मच पकड़ की और या ही कढ़ाई में गेर दी थी। फिर वो तै की न कढ़ाई में फिर सारा तै गया था। फिर ये चम्मच काढ़ ली पाछे, उरान फिर ये आलू गाजर धो धा की न धर रखे थे, गेर की इसमें ये फिर मिला दिए। फिर दो घूंट और गेर दी थी पानी की, बस फालतू तो कोनी गेरया था। और फिर यो धर दिया परान, पायते आला पानी गर्म हो गया था, उस पर यो धर दिया। और फिर उरान धर लिया कढ़ाइया हलवा खातर, साथ साथ ही लागी रही सारे काम करण। मखा तावला बन जाएगा। इतोड़ फिर पराए ते मैं छाणे रख्या था सूजी और चून, दोनों चीज़ां का मिक्स करके बनावन, बहुत बढ़िया हलवा बना है। और एकली सूजी का बनावन तो वो हो ज्या सा, उई खिंड्या खिंड्या सा घणा रह ज्या है। ज्यां तो दोनों चीज़ां का मिक्स करके बनाया करूँ मैं तो। फिर अड़ गेर के न गेर के सारा सौदा अर हलवा के लाग गई थी। अर यो बण्या पाछे फेर तारी थी पूरी। तो ये अपना खाना पीना करके न और घर का काम धाम करके फेर अपने गाम में गए थे पाछे। तो हलवा हो गया तैयार बूंद की मेरा। इब इसमें गेर लूंगी पायत का पानी, परान कुकर धर रख्या है, वो बन गई थी सब्जी, फिर बंद कर दिया था। तो सुनहरा सुनहरा सा सही हो गया था यो। फिर गेर की थोड़ा थोड़ा पानी और फिर हलाण लागी थी। एक बार तो इसा धुआंधार माच ज्या है कैमरा का आगे का कि मैं ही कोन दिखे। और थोड़ा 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 कर दी। एक बार उस हाथ, एक बार उस हाथ, न्यू इसना हलावां सां न सहज सहज, तो खोए दुखण लाग ज्या है। तो के बा कोई सा, के बा कोई सा, न्यू काम चाल है। फिर गेर दिया 1 कप दूध, इसते भी अलग टेस्ट हो ज्या हलवा का। और एकला दूध का बनावे, वो भी बहुत बढ़िया बण्या करे है। फिर वो भाव कम, बना तो बढ़िया, खाया कोन जा फिर इतना। तो फिर चार माणस तो जो हम थे, दादर की रोटी लेके गया था दोनों की, वह जमाए थे। तो यो ज्यां तो इतना बना रख्या था, और मखा के मैं दिन में खा लेंगे। फिर गेर दी थी चीनी, और फिर रोड़्या कई बार ताई, यो फिर घी छोड़ गया सारा, पलटक के गेले गेले चालण लग गया था। इतनी बार ताई हलाई गई इसने। जब जाके न बढ़िया बना, फिर तोड़ की न ये काजू तो और किशमिश हुई पानी में भे के छोड़ रखी थी ये सारी चीज, ये गेर दी फिर इसमें। और फिर बण्या पाछा इसको ऊपर का बुरका दिया गोला कस्योड़ा, उसका बुरादा। तो भाई यो खाना पीना बनाया था हमने तो सकरांत ने, न्यू मनाई थी। देख लियो, देख के बता दियो किसी लागी म्हारी सकरांत की वीडियो। और ननद बाई मनाई थी, वो ब्लॉग आओगा अगले दिन। घणी बड्डी हो गई थी न्यू तो बनाण में, दो ब्लॉग बना दिए फिर उसके। मखा यो एक अलग कर लिया और वो न्यारा बना देंगे। मखा 2 दिन चाल पड़ेगी, फिर के हो गया मखा। तो यो ऊपर बुरक दिया इसका, फिर बंद कर दिया और फिर काढ़ के न पतीले में काढ़ दिया हलवा। और पूरी पारी चून भे की न बेल की न फिर लागी थी बनाण। पहले मखा दादर की बना दूं, नहा लिया था इतना उठ के न, मखा दादर ने जमाया। और फिर मखा अपने दादी बहुआं ये खा लेंगी, फिर आपां खा लेंगे। तो पूरी बहुत बढ़िया बणी। एक लाडो ने बताई न्यू मेरे ताईं, अक आंटी पूरियां ने दाब दिया करो पड़्या पाछे थोड़ी, तो वा सही फूल ज्या। तो ये सही ए फूली सारी आज तो। माड़ा सा यो टेक दी इसके ऊपर, अर फिर सारी फूल के ऊपर आ ज्या। अर बढ़िया बणी फिर सही सारी। तो ये काम धाम करके सारा, फिर नहा के फिर झाड़ू पोछा करके अर रोटी टुक्का खा के अर फिर चले गए थे गाम में। नणद बाई बुलाई थी, उनकी भाभियां ने, उसकी भाभियां ने। बोले, "आ जा, त्योहार सै, हम भी मना द्यांगे, जगा द्यांगे बोल्या कर, आड़े तो म्हारे घरां मना द्यांगे बोल्या कर।" हर जगह की अपणी अपणी न्यारी न्यारी बोली हो, न्यारे न्यारे काम सिस्टम हो सै सबके। तो रोटी आला डब्बा तो मांज के धर राख्या था, यो बुइया सा ही ले लिया मन्ने, इस पर धर लिया एक अखबार। मखा कुछ माड़ा मोटा तेल लागेगा नी, यो इसका लाग के रह जाएगा अखबार कै ए, अर पूरी ठीक रह जाएंगी। तो इसमें अपन बनाई गई, इसमें घाली गई। एक बार बेल ली थी कई सारी, फिर रोटी घाल के दादर की, फिर दूसरा फिर बेल ली थी, फिर वो दूसरा बना दी थी। दो बार करके न्यू कर लिया था, इतना आँच मंदी। राम राम जी सारयां ने। वीडियो का एंड कर लिया, तड़क्यां तो चलण लाग रही है। तड़के उठ के बारणा सामण लागी थी ना, जब चलाई थी। और इब टेम हो रहा सै, 1:45 का हो रहा है। कितनी बन ली है, कितनी नहीं, वा पाछे संभाल लेंगे। एक बार मखा एंड कर लिया इसका तो, और बनेगी तो फिर दूसरी चलदी कर देंगे। तो काम धाम कर लिया सारा, और नहाई धोई सूं इब। आज वार होगी नहाण में, तड़का ही काम का लागी रही, और फिर मखा ले काम कुम करके ना फिर नहाइए, फिर अपना बैठ के बत्ते मारण लाग गए। इतना फिर वार होगी, के मैं जाडा भी कर दिया आज तो, उल्टा ही राम जी ने बादल कर ल्याया, और बाल भी चाल सै सीली। और एक बार जावांगे देखां गाम में, जाया जागा तो नणद बाई ने बुलाऊं, उसकी भाभी मनाण खातर, संक्रांत का त्योहार सै। तो सड़ सड़ मखा इसका वीडियो का एंड कर लिया और दूसरी शुरू कर लूंगी फिर। उड़े गाम के मैं बनेगी उसी बना ल्यावांगे, वो तो रही सै बाहर, फिर ले तावले आ जावांगे टेम ते। नणद बाई रुक जाएगी, रात रात उड़े मैं उल्टी आ जाएंगी। चले जावां मखा दोनों हांड आवां, कोन लिकड़्या जांदा, अब दोफारा हो ज्या सै। कौन बोला सै बेरा ने, लिकड़्या कोन जांदा। ये दिन इसे छोटे छोटे हों सैं, तड़के फिर धुंध घणी हो ज्या है, और फिर वार हो ज्या है, के बना तो इब। तो इब दादी ने बताण लाग रही सै। अक हम गाम में जावां सां, और आ जाएगी धारां के टेम ताईं। तो इब बरसम ल्या के काट दी, सानी सुनी गेर देगा, और फिर धारां का टेम होगा 5 बजे, इतना उल्टी आ जाएंगी। तो इब वीडियो का इसका तो एंड कर लिया और दूसरी शुरू कर लिया। और राम राम सारयां ने, वीडियो किसी लागे सकरात की म्हारी, देख के न बताइयो, कमेंट करियो, चैनल ने लाइक, सब्सक्राइब, शेयर जो जो होया करो, सारे काम कर लिया करो। और अपना मिताथल स्टूडियो पर भी जाया करो, उसने भी संभाला करो। के बे न्यू कहा करो, नया 9 दिन और पुराना 100 दिन, और पुराना सै फिर भी तो नया सै। तो कोई नाम भूल ज्या है, नाम का ना बेरा कईयां ने भूल के जां भी के नाम सै, तो उसका नाम है मिताथल स्टूडियो। और के कहूँ थी, भूल गई मैं तो, बात करदी करदी कोनी याद आवै के कहूँ थी। राम राम सारयां ने, और वीडियो ने देख के न अपनी न बताइयो मन्ने किसी लागी, क्यूकर के त्योहार मनाया, के करया, सारे सौदे दिखावांगे, क्यूकर मनाया कर सकरांत भाई। म्हारे सारा अपने अपने न्यारे न्यारे तरीके हों सैं मनाण के, तो अपने भी बताइयो तमने क्यूकर मनाई सै, और म्हारी भी देख लियो। तो ये जय राम जी की।